लक्ष्मी जी री घणी मेहरबानी, मने तो लागे कोम री नी। पछे भाई आप आप री होस है। काई है, घणो पइयो बापरियो तो हमा दुख करियो, मूं तो जाणूं नी, ओछो पइयो होतो नी, एक दूजे रे गरज पड़ती, भाई भाई रे घरे जावतो, अने हमा हमें कोई गरज मिटी न किणने लेणा न कोई देणा, कोई पट्टियों मतलब है न कोई पंचायतियों में न कोई भाइयों मतलब है, कोई लेणा देणा नी। हमें थे विवाह में देखो रो, यूं ही जोनो सड़े न यूं ही जावे न यूं ही जावे न बीजो पहला तो भेळा बेवाड़ता होमला धड़ा, हमें तो होमला धड़ा तो यूं ही सावे के डेरो बीखरे। किनी बात करो थे? हैंग गया पूरा होया, नी जण गरज पड़ती। दिन नु केवूं सोम नी होती, भाइयों में धकतो, सब्जी लेवण जावणा तो कटोरी लेन उणे घरे जावता। अने हमें भूखा हो जाई, भीनमाळो ले आई, पण उणे घरे कोण जावे? लो, बैठा रो। हाँ बा, ओ हुयो रो। नी जणा तो धन सहीजतो, रुपया सहीजता, गरज पड़ती, साधन एक दूजे री घर घर गाड़ी हुई री, कितनी गरज है हमें बताओ। गरज तो है ही नी, कितनी नी है। अन बेटी रो बाप ही कोई एड़ो ही तो फोन करे के एकला आवजो भले, मैं ही एकला ही लो, माथो फोड़नो। मौज करो भले। हम ओ एड़ो होयो रो हमें डेरो। तो है नी, थोड़ो देखो निर्भय हालो, अने होळे होळे आपरे ठीक है, पया तो देखो मिनखों कुटी जुए, मूं तो कहूं भाई रे देखो भगवान तो 2 रुपया दिया हुआ है, तो कनी सहायता करो, कनी मदद करो, जस कमाओ। अने आ तो दिन में देखो तीन वार सियां फुरे, कोई भरोसा नी, आज यूं काले नी, मूं तो मारो खुद रो कहूं, काई ठा काले काई वे। यूं, मारे 15 तारीख रे एक रात में हळ हप एलो। रोड में आया था ही पे आप ही। हैं? एक रात में हम कठिन जावणो, तो ठा पड़तो के एड़ो होई। तो देखो, होणी ने नमस्कार है, कोई समय रो कोई भरोसो नी। मूं तो जाणूं मिनख है नी, लावा लोरा गुडे है जड़ तक। खूब नाम कमाओ, मिनख याद करी, जाओ तो मिनख याद करी, नी कोई किन्ना ही नी है। मूं तो एक ही चीज, मैं तो तेरी मिनख रो काई नी है। तो भाई रे रहणी में रहो, बूढ़ियों री रीतों में रहो तो होरा हो, अन बारे देसावरियों ने तो मारे भाई बंदे रो दौड़ी कटी देण कराओ, कटी बार नो कांटे ले लेना हो। मोरे यूं लागे, काई को लागे नी, ओने राखो उठ तक ऑफिस तक। अटे गोमर मो घर मत बताड़ो ओने, नी उठूं काढ़ी बारे देसावरियों ने। ए बापड़ा बीजोड़ा जको काम करे, ओरी थे धंधा बंद कराओ नी, ओने मत लाला न बताड़ो। ओटे बारला देसावरी मालिया देखे जणो और तो बाको फाटे। ओटे बारे जान के यूं काढ़ो तगड़ो मारवाड़ियों ने बारे, अटे अपन लूटन लेन जावे। पण थारे कांटा कहीं और हम जाने, ओन ले जा, ले जा ने गाड़ी फेर फेर ना हैंग बताड़ो पूरो डेरो। अने उ जावतो ही ओटे कहीं तगड़ो बारे। इण हारू बारलो ने अटे मत लाला न बताड़ो है। ओटे कमाओ, चुपचाप कमाओ, घणो दिखाओ मत करो, रैलियों ओटे, भवन ओटे। ओके आओ न, मने तो नी लागे बारे थारे घणा दिन रो डेरो है। देख दो भले। इयो, अने सरकारों तो 2 साल री है, थे लिखन ले लो भले, ए तो सब बदली, कटी नी जाई, अने युद्ध होई, अने ए तो पयों री कमी आवी, कैश री, अने धोन री, मिनखों रे धोन नी वेला जीमण ने, बाळो नी वे तो माऊ राम राम मत करजो कदी। इयो। भले तो ताळियों राजी होया। धोन री कमी आवी, खेतर लो, खेतर। ए घणा विवाह करो नी, इयो रे में पया मत उड़ाओ, अने बे हळी जमी लो, कोम आवी खड़न ने। क्यों पसे जके रे गुडे खेती खड़, खेत है न धोन है, ऊ हेंगू पया वाळो बेरी। इयो, एड़ी टाइम नी आवे तो थे माऊ राम राम मत करजो, मोटी ज बैठो। इयो, अन गुडे कैश पेमेंट नी वेला है, सरकार होळे होळे कागजिया कर दे इन मोबाइल में, थे देखजो भले। ए करे, काले परसों कोई कहतो तो के हम 500 री नोट ही होळे होळे बंद करी। मने तो ठा नी कहता एड़ो, हुणी में। क्यों ए हो हो रा हला काढ़िया जणो बेम पड़े, क्यों पहला ए 500 रा हला काढ़िया तो 2000 बंद करिया। अने हमें 500 ही गायब करी, पसे होळे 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 ने हैंग पया गुडे हमें ले सब्जी लेवण जाओ तो यू बैठो है, टिप टिपिया एड़ा के लो के ऊंसो करो फोन। ले, हम कठिन जावणो, 5 रुपया है तो ही फोन में तो यार, खूंजो में काई नी। तो होळे होळे पया थोर गुडू ले लाई पूरा। कैश पया बिल्कुल मिनकों रे गुडे तोटो आवी, कैश पयो रो। अन जिता ही बारे है, यूं धंधो वाळा थे पूछो रा, पहला वाळा धंधा में नी है, नी है। होळे होळे मोळ पड़ रही है। युवा होई, मने तो लागे बेरोजगार होई, अन हकरे घर रो वे मजबूत आदमी हो तो काई कोनी, बूढ़िया क्यों भूखे मरिया, मो तो कहूं ऐ तो खेत खड़न जीमी, अन नी जको कमजोर होई जको ट्रेनों आगे आन मरी। क्यों? के घणा दिखावा करिया रा ना, हमें उरे नोम कटे, हमें यूं माथे कर कर नोम करना, अरे नोम काढ़नो है। मैं तो कह्यो तो 6 महीना पहला, अन ए सोरा कहता के परसों फोनो माथे आयो, अन वो तो सही होई। एड़ो तावड़ो पड़ी, एड़ो तावड़ो पड़ी तो मिनख तो भूंगड़ा होई। हाँ, हाँ। एण हारू हमें जरूरी काम वे तो इस बारे निकलजो, मार घणी ऊपर यात्रा निकलनी। और लायणो पड़े, अने ए गाड़ियों रा टायर फूटे, काई करनो? ऊपर घणो हमें 1 महीनो बारे जावणो ही नहीं। हाँ, नहीं सही। एक जगह एड़ो लिखियो के मतलब 10 सूरजी उगी, पण ओटे लिखियो, ओटा बंद लिखियो। जण मुई 1 महीनो तो मुई विचार मेरी में 10 सूरजी बळ कीकर उगी हो, एक ही घणो 10 कठिन उगी। पण पसे होळे होळे ठा पड़ी, ओ मैं कहो, ओ तो 10 सूरजी रो तावड़ो पाड़ी। एक सूरजी रो सहन नी होतो, 10 सूरजी रो तावड़ो कितो होई बताड़ो। अन ए युद्ध हाले ओ, इनमें गर्मी ज बढ़नी है रे, कोई घटनो काई नी। ये क्लाइमेट पूरो चेंज होई। मन तो खुलो देखाय, मिनख 2-3 बरों में तो मिनखों इन धरती माथे रह को हके। अन पासा ए माळिया तो थोरे देखने है, अन पासो आंगणे रे मों एक घा फूं री झूंपड़ी तो बणावणी ज पड़ी, जो जीवणो है तो। हाँ, मूं थने कहूँ, वीआईपी बणो भले, देसावरी अब घणा वीआईपी बणो, पसे दोराओ। आ बात बीजो भाई रे, मारे तो हम घणो बबाल करणो है नी। ठीक है, ओ प्रतिष्ठा वे री पसे ऊपर कणी माळा में रहूं, कणी बारे आऊं, कोई भाविक तरीके आवी तो मेलूं, प्रसाद देन मेलूं। बीजो भाई जेड़ी जकरी आस्था। यूं जबरदस्ती किणी लाईजे नी, आडा में, ओ अपर तो जा, अजे आडो ही कोई खुलो पड़ियो डेरो, खूब आओ जाओ करो आपरो घरे। नी मैं किणी कटी रोक्या, नी रोकूं, खूब आपरी व्यक्तिगत आस्था वे, आ कोई किणी माथे थोपीजे थोड़ी। श्रद्धा विश्वास हो तो खुद री व्यक्तिगत वे। यूं अटे पसे सोगनो होगनो मायनो नी राखे के हूँ यूं कह दियो, हूँ यूं कह दियो, हूँ यूं कह दियो। परे अटे, हूँ हकीकत कहूँ, है जो कहणो इनमो काई। अपरे अटे सिलम पी जको बाबो मोटो। काई लाणा देणा। ए तो ठीक है, मैं देखो, मारी हमें बूढ़िया चार जणा बैठा है, हमें इवें बाप भेळा हलियोड़ा है ना, मूं जाणूं सोड़ा ने काई करूं। बीज ए गयो पछे अपर तो बंद है सिलम, काई करणो सिलम रो? नी हजमिया के। ना सोड़ी रात घणी सोड़ी। प्रतिष्ठा वे तो बंद। पण इनमो यो है, मूं कोन हकीकत क्या? हाथों में कड़ा पैरिया रा, पगों में कड़ा पैरिया रा, कोई लेणा देणा नहीं, काई मतलब इन्हें अध्यात्म रो कोई मतलब ही नहीं। यूं तो साधु ओळखीजे खुद रे स्वभाव। यूं कोई बाहरी आडंबर कोई मतलब नहीं। यूं अन ओटे विद्वान साधु होई उनी वैल्यू। अपर अटे भेळा करी आवे ने, गको गको को आवे ने धर्म रे बारे में, कुछ एक संत एड़ा साधु है, जको हकीकत में धर्म री जागृति कर रिया, मठ और मंदिर में काई न काई कथा, कीर्तन जको हाल रियो, बीजो थारी मारी में पूरा वहाँ कोई मतलब नहीं। मूं तो कहूँ, पसे मार मों थार मों फर्क काई? आ बराबर। मैं ही ए रे बातों, थारी ए रे बातों, ओटे नहीं जावणो, वो ओटे गयो परो, वो उन्नो भगत। थारी घर में वो भाई पे ओटे गयो परो, वो उन्ने गयो परो। तो मार मों थार मों मन तो घणो फर्क नहीं देखाय। काई फर्क बताड़ो? तो मतलब साधुओं पे जाओ तो सत्संग री बात होनी, ईश्वर री बात होनी, खुद री बात होनी, खुद ने जाणो। भाई अबे अपन ने भगवान मिनख बनाया है, काई काम बनाया है? ए, 2 मिनट, डबो। काई खोयो, काई पायो, कन्नो भलो करियो, आ स्मरण करो थोड़ी देर, कोई मिनख हो। देखो, सोमरा हुओ नी हर आदमी। आज आपे किन्नो भलो कन्नो करियो, किन्नो बुरो करियो, जो अपरे मन वचन कर्म किन्नो बुरो वे तो भगवान हूँ माफी मांगो के भाई काले नी करूं। अन किन्नो ही भलो करियो वे तो मतलब ईश्वर ने धन्यवाद दो के थे मने इन लायक बना दियो।